अबे या अबे राहुल तू काम बिगिन या घ्या रे दोस्त केला आज का नाव हॅलो या अबे राहुल तू काम बिगिन बिगिन राम चिरा अरे कोण रे ते किती वाजता रे काय ना रे आमगेली नाही आमगेला घरे आमची वताच येत नाही तेव्हा गाडी होय आणि आमच्या आम्ही काढलं ना रे आणि आमच्या पण आम्ही काढलं मी आमगेले नाही आमगेला का आमच्या पाटा आम्ही काढा कोण काढवा तर आमगेला पाठ आणले ते वातावरण काढतात अरे कोण आणलं त्या घराने बायला असतात आणि कोण असतात कोण रे काय ना या रे मामी गेली ती ओळमी तुम गेली होती काढा बरं काढा असं ना ते ना असं पण म्हणतो मासूम ओळखाल ना ते आता बाहेर असं सांगा जेवण घेतली नाही याच पोळे म्हणताल तू चोर पाहिले आमच्या ओळमी सगळे काढली बरे होईल आठी हांगा चोरून पाहिल्या बरोबर आडा म्हणे चोरून पाहिलेल्या आड हांगा आणि तुमच्या वळपाला रे हे सांगल्या तुम्ही आपल्या ओळमी म्हणून सांगता आड घेऊन पाहिले परत घ्या सगळे आखे हांगा begin घ्या चोरून वर पाहिल्या आणि सगळे अडाचे अंगोळ मी आणि त्यांनी विचारल्या तुम्ही आपल्या आवड मी म्हणून सांगता त्या का तुमच्या वळखल ना दाखय बया ना आणि खय पण आडार घालती येतो फाटल्या लिपोन आणि वारसा सगळे घाली तू वरून वारसा आमच्या मध्ये थोर असे आमगे ओळखले मध्ये सगळी चोरून वारता असल्या घालती तू सगळे
बी चोरून व्हरता आसले आमगे घरा कडे दारांतली अळमी बरे व्हरपा येयल्या आमगेली नाच करता सगळी वयता आसले आयते अळमी पळय थोडी वर्सान वर्स हेच चोरून व्हरता दिसते एक वर्स अळमी खावपा दिना मुर्ती आमकां पळय वनूक धुस्त धरले आम्ही अशी दिलं ना तुला दिलंय त्याला रा आम्ही वयता आम्ही जेन्ना वचपाक गेले पळय कितली अळमी आम्ही पण एक सुद्धा मेळना न्हू आमकां शी पूण एक सुद्दां आमकां मेळना न्ही रे कसले टायमार पाळ रे दोन घेऊन येईल परतून घे प्रणव शी पूण टायमच लागना न्ही रे कसले टायमार पाळटा ती दोन घेऊन येईल अरे कितली ओळमी पळय रे एक वर्स आमकां इतली ओळमी खावपा दिना हे चोर वर्सान वर्स चोरून व्हरता दिसता थोडी ओळमी आसा पळय ती आतां कितली ओळमी हेच ते चोर पळय रे ही ओळमी इतली वर्सान वर्स व्हरता दिसता हेच ते चोर खावपा दिना आमकां तुका बायल एकटे आसता आनी तेगे भुरगे कोण हांगा करतो मागीर तूं व्हरण्याक येयले आनी तुज्या भायर सरली रे कितें जालें कित्याक उलो करी कोण आमगे फाटल्यान रोहिणी कडेन रा ओळमी येयल्या काडटा आसतले जाल्यार दाखयता तेंका बरें सारकें विचारता रा पळोवया कोण ते पयलीं ना तू ते यो दारू पण आनी तो काय घ्या ना ना तूं येयले तेंगे दार काडपा येयलो थंय अशें राव हांव थंय रावता पळयता कोण ते मात दार बंद कर मात ना ना आता पावले ना तुम्ही मात दार मातशें बंद कर ऑफ कर आतां बंद कर आतां बंद कर ओपन कर हांव पळयता कोण ते हय मरे हय मरे कोण रे ते ना ना दे ना राव किती करता रे आमचे ओळमी चोरून व्हरपा येयल्या शिकयता राव वर्सान वर्स तुमी चोरून व्हरता काय कितें रे तें तूं पळयलो कितलीशी म्हणटा जालें मागीर चला मागीर चला घेतले हय